अस्सलाम वालेकुम नाज़रीन, धरती टीवी न्यूज़ में भली कार आम आदमी तहीम सबका पेरी शामिल कंदासी हेडलाइंस। सब्जियों खपाइण सां मुल्क तरक्की नाहे कंदो, डॉलर ॿाहिरां खणी वञण खे घटाइणो पवंदो। कोशिश आहे त सीड़पकारी वारियूं मार्चूं रंडकूं ख़त्म कयूं वञनि। रवानगी वापारी वधाइण खां सवाइ मुल्क अॻिते वधी नथो सघे। वज़ीर आज़म इमरान खान पाक चाइना बिज़नेस इन्वेस्टमेंट फोरम जी तक़रीर खे ख़िताब कंदे चयो आहे त फोरम जो जारी थियण सुठो सौणो आहे। सीड़पकारी लाइ वक़्तु तमामु अहम आहे। सीड़पकारी में वक़्त जे ज़ाया खां घटाए पियो वञे। कोशिश आहे त सीड़पकारियुनि जूं रंडकूं ख़त्म कयूं वञनि। सनअतकारी खे हथी ॾियण सां ई मुल्क तरक्की कंदो। मार्च जो ऐलान कंदड़ होश मां कम वठनि। कानून हथ में खणण जी इजाज़त न ॾिनी वेंदी। वफ़ाक़ी गुरु वसी शेख रशीद जी PTF खे वार्निंग। संदसि चवण आहे त अपोज़िशन जे हथनि मां वक़्त वारी वांगुरु निकिरंदो पियो वञे। इमरान खान जी हुकूमत मुद्दो पूरो कंदी। FBI पार्लियामेंट मेंबरनि जे 2019 जी टैक्स गोश्तवारनि ते ॿुधल डायरेक्टरी जारी करे छॾी। टैक्स डायरेक्टरी मूजिब वज़ीर आज़म इमरान खान जी साल 2019 में आमदनी 4 करोड़ 35 लख रुपया हुई ऐं हुन 98,54,000 रुपया टैक्स ॾिनो। शहबाज शरीफ जी आमदनी 5 करोड़ 63 लख ऐं टैक्स 82,42,000 रुपया ॾिनो। आसिफ ज़रदारी जी आमदनी 28 करोड़ 26 लख रुपया हुई। हुन 22 लख 11,000 रुपया टैक्स अदा कयो। बिलावल भुट्टो ज़रदारी जी साल 2019 जी आमदनी 3 करोड़ 81 लख रुपया हुई ऐं बिलावल भुट्टो 5 लख 35,000 रुपया टैक्स ॾिनो। सिंध जे वॾे वज़ीर मादली शाह जी आमदनी 5 करोड़ 70 लख रुपया हुई ऐं हुन 10 लख 99,000 रुपयनि जी टैक्स अदा कयो। पंजाब जे वॾे वज़ीर ओस्मान बोसा टैक्स जी मद में सिर्फ़ 2,000 रुपया अदा कया। हुकूमत करंट अकाउंट जो नुक़सान पूरो करण लाइ कर्ज़ वठण ते मसरूर आहे। नाले वारी वफ़ाक़ी वज़ीर जो एतराफ़। शौकत तरीन चयो आहे त टैक्स कल्चर खे हथी ॾियण लाइ पार्लियामेंटेरियंस खां शुरूआत थियण घुरिजे। जंहिंजी जेतिरी ताक़त आहे उहो ओतिरो टैक्स लिकाए थो। हाणे टैक्स ॾियणो पवंदो। पीपल्स पार्टी के चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी सां सईद गनी, मुर्तज़ा वहाब, अरसलान शेख ऐं मिर्ज़ा मक़बूल जूं मुलाक़ातूं। कराची में तरक़ियाती कमनि जे रफ़्तार, मकानी इदारनि जे मसइलनि जे हल समेत शहर जी मजमूई सूरतहाल ते ख़यालनि जी ॾे वठि। अरसलान शेख बिलावल भुट्टो खे सख जी अवामी मसइलनि ऐं उन जे हल बाबति ब्रीफिंग ॾिनी। पीपल्स पार्टी पारां सुप्रीम कोर्ट का भुट्टो रेफरेंस केस जो फ़ैसिलो ॿुधाइण ऐं शहीद ज़ुल्फ़ार अली भुट्टो जी भाई जो फ़ैसिलो अदालती क़त्ल करार ॾी तारीख़ में दुरुस्तगी करण जो मुतालबो। PP सिंध पारां शहीद भुट्टो जी 94वीं सालगिरह सूबे जे समूरनि ज़िले हेडक्वार्टर्स में मल्हाइण जो ऐलान। निसार खोड़े चयो आहे पीपल्स पार्टी सुप्रीम कोर्ट शहीद ज़ुल्फ़ार अली भुट्टो जो अदालती करार ॾियण बाबति रेफरेंस ते फ़ैसिले जी अञा ताईं ओसीड़े में आहे। ईअं लॻे पियो त शहीद भुट्टो रेफरेंस केस जो फ़ैसिलो कंहिं दबाव सबबि न पियो ॿुधायो वञे। साल 2022 तब्दीली सरकार जे ख़ात्मे जो साल आहे। हिन साल में इलेक्शन थींदी। सूबाई सलाहकार मंसूर वसाण जी अगती। संदसि वधीक चवण आहे त शहीद ज़ुल्फ़ार अली भुट्टो जी सालगिरह जे मौक़े ते लाहौर में हुकूमत ख़िलाफ़ धमाल वॼाईंदासीं। तब्दीली सरकार जे ख़ात्मे जी शुरूआत KPK खां थी चुकी आहे। ईंदड़ चूंडनि में नून लीग ऐं पीपल्स पार्टी विच में मुक़ाबिलो थींदो। PTI मुख़्तसिर सीटूं हासिल कंदी। नून लीग अगवान ख्वाजा आसिफ पंहिंजे ख़िलाफ़ वज़ीर आज़म इमरान खान जे बयान ते आरिफ उछा जो हक़ ख़त्म करण जो सेशन कोर्ट जो ऑर्डर इस्लामाबाद में चैलेंज करे छॾियो। चीफ जस्टिस इतर मिनुल्लाह सुभाणे ॿुधणी कंदो। दरख़्वास्त गुज़ार मूजिब वज़ीर आज़म तरफ़ां 10 लख रुपया हर्जाने जी दावा में इमरान खान जो बयान दरख़्वास्त गुज़ार जे वकील जी गैर मौजूदगी में रिकॉर्ड करायो वियो। अदालत कानून जो हवालो ॾियण बिना तकड़ में फ़ैसिलो ॿुधायो। आरिफ उछा जो हक़ ख़त्म करण जो ऑर्डर कलदम करार ॾिनो वञे।
सिंध सरकार पारां मुखालिफ धुर के मकानी इदारनि जे बिल ते ॻाल्हियुनि जी आच। सूबाई वज़ीर सईद गनी जो चवणु आहे त सिंध हुकूमत मकानी इदारनि वारे कानून में तब्दीली लाइ तयारु आहे, पर कानून में तब्दीली लाइ प्रॉपर फोरम असेंबली जो ऐवान आहे। ऐवान में तरमीम आणनि दलील ॾियनि थी सघे थो त अपोज़िशन जी ॻाल्हि मञी वठो। सेहत कार्ड पीटीआई जो स्कैंडल आहे। सेहत कार्ड इन ॻाल्हि जो सबूत आहे त सरकारी अस्पतालूं सही न पियूं हलनि। सेहत कार्ड सरकारी फंड के निजी शोबे में विझण जो नओं तरीक़ो आहे। सिंध हुकूमत जे तर्जुमान मुर्तज़ा चयो आहे त सेहत कार्ड उन ॻाल्हि जो सबूत आहे त पीटीआई पब्लिक सेक्टर जे अस्पतालनि खे पंहिंजी हुकूमत में सही न करे सघी आहे। कराची में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे मुर्तज़ा चयो आहे त आवाम खे खांगी अस्पतालनि ॾांहुं वञण ते मजबूर कयो पियो वञे। कोरोना जी सूरतहाल गणतीअ जोगी आहे। क़ौमी फ्लू जा केस वधी रहिया आहिनि। हुकूमत नथी चाहे त सख़्त फ़ैसिला कया वञनि, शहरी एहतियात खां कम वठनि। कोरोना ऐं ओमिक्रॉन खां पोइ फ्लोरिना ज़ाहिर दुनिया में कोरोना जो पहिरियों केस साम्हूं अची वियो। सिहत जे माहिरनि मूजिबि कोरोना इन्फ्लुएंजा यानी ज़ुकाम जे इट इंफेक्शन के कोरोना जो नालो ॾिनो पियो वञे। हिन इंफेक्शन में मुब्तला मरीज़ में कोरोना इन्फ्लुएंजा ॿई वायरस ॾिठा विया आहिनि। इसराइल में गुरहारी औरत में कोरोना इन्फेक्शन ज़ाहिर। कोरोना वायरस की पंजी लहर पाकिस्तान में बची वई। ओमिक्रॉन केस तेज़ी सां पकड़जण लॻा। कराची में 10 नवां केस ज़ाहिर, अंग 54 थी वियो। लाहौर में 30 नवां केस रिपोर्ट, अंग 110 थी वियो। जवाबदार आरिफ गिल पेश न थियो त वज़ीर आज़म खे घुराईंदासीं। आरिफ गिल के पेश नाहे करो त सुप्रीम कोर्ट के तालो लॻाए था सघूं। चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान जा जवाबदार आरिफ गिल के कैद रखण बाबति केस ॿुधणी दौरान रिमार्क्स। चीफ जस्टिस गुलजार अहमद जी सरबराही में सुप्रीम कोर्ट जी 3 रुकनी बेंच पारां आरिफ गिल केस जी ॿुधणी कई। अटॉर्नी जनरल अदालत खे ॿुधायो त आरिफ गिल हिरासती मर्कज़ में आहे। केस अदालत आणणु मुश्किल आहे। चीफ जस्टिस रिमार्क्स ॾींदे चयो त आरिफ गिल के पेश करण सां अदालत जी इमारत उॾामी वेंदी। हुकूमत जी ऑफिस में करप्शन आहे त अदालत छा करे। 2019 खां अञा ताईं मामले जी इंक्वायरी हली रही आहे। आरिफ गिल के पेश करियो। अदालत वटि डिफेंस मशीनरी खे बि घुराइण जो इख्तियार आहे। अदालत सुभाणे आरिफ गिल के पेश करण जो हुकुम ॾेई छॾियो। इमरान खान अणधूरे एम्पायर ते यकीन रखे थो। मुल्की नाड़ो लुटेंदड़नि खे एनआरओ न ॾिबो। एहतसाब जे अमल खां पोइ ते हटी नथा सघूं। सिंध समाज जे वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी चयो आहे त इमरान खान कंहिंजी ब्लैकमेलिंग में न ईंदो। नैब चेयरमैन जी मुक़ररी एहतसाब ऐं अतियावी सुधारनि ते अपोज़िशन जी तजवीज़नि जी आचा कबी। ख़ैबर पख्तूनख्वा मां जेयूआई जो कटण बदकिस्मती आहे। पीटीआई खे गैर मुस्तक़िम करण जी कोशिश पहिरीं साल खां ई कई वई। नून लीग ऐं पीपल्स पार्टी खे क़ौमी सियासत करणु घुरिजे। लापता माण्हुनि बाबति बिल स्टैंडिंग कमेटी ऐं क़ौमी असेंबली मां मंशूर बात लापता। इंसानी हक़नि जी वज़ारत पंहिंजे गुम थियल बिल जी ॻोल्हा शुरू करे छॾी। इंसानी हक़नि जी वफ़ाक़ी वज़ीर शहरी मज़ारी चयो आहे त हुन लापता माण्हुनि बाबति बिल तयारु करे वरितो हो। बिल स्टैंडिंग कमेटी ऐं क़ौमी असेंबली मां मंज़ूर बि थियो। बिल क़ौमी असेंबली खां सीनेट ॾांहुं बीहंदे रस्ते में ख़बर नाहे किथे गुम थी वियो। चए पियो वञे त बिल सीनेट सेक्रेटरीट वटि आहे। लाड़कानी जी खांगी मेडिकल सेंटर में पीरसन फौत। वासन जो डॉक्टरनि ते लापरवाही जो इल्ज़ाम। मलीर में जामकुंडो वेझो खांगी केमिकल फैक्ट्री में टैंक की सफाई दौरान साबु सार्जेंट सिवा 5 पोरियो फौत बजणा बेहोश। फौतन में गुलाम हुसैन, शिराज खासकेली, इमरान शहरियार, इमरान शामिल। बेहोश दल पोरियत अस्पताल मुंतकिल।
पाकिस्तान ईस्टर्न पुल वेझो रेल जी पटड़ी पार कंदे ट्रेन जे टक्कर जे नतीजे में 2 पुट फौत, 2 भाई जख्मी। अब्दुल कपूर मलाटन पुटनि सां गॾु काठियों करे वापस में रेलवे लाइन पार करे रहियो हो त कराची का लाहौर वेंदड़ कराची एक्सप्रेस ट्रेन जो शिकार थी विया। फौतन जा 1 जख्मी अस्पताल मुंतकिल। सिजावल में सैयदपुर वटि रोड पार कंदे नौजवान रुस्तम मलाटवाना जी टक्कर में जीवार जी फौत थी वियो। कोंडरी भरिसां वोट बग़ैर अब्दुल्ला उन्हनि में अदालती हुकुम ते नज़र पठान जे सिरनि जे वठे ते छापो। 12 मस्तूर बाज़ियाब थियलनि में 3 औरतूं ऐं 7 ॿार बि शामिल। थाणे मुंतकिल। खेनि सुभाणे कोर्ट में पेश कयो वेंदो। जामशोरे भरिसां मुंजराबाद में एसपी अक़बाल हक नवाज़ मंगराह ते बासरनि जे हमले ख़िलाफ़ खाणो थाणे आरो एहतजाजी धरणो। इंडसाइड ब्लॉक एहतजाज कंदड़नि जो चवणु आहे त पुलिस हमले में मुलविस बासर जवाबदारनि ख़िलाफ़ FIR दाख़िल करण लाइ तयार नाहे। केस दाख़िल करे जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वञे। ओला वारनि हवाउनि जो सिलसिलो मुल्क में दाख़िल थी वियो। अॼु खां मुल्क जे अक्सर इलाइक़नि में बरसातनि जो नओं सिलसिलो शुरू थियण जो इम्कान। बरसातनि जो सिलसिलो 7 जनवरी ताईं वक़्फ़े सां जारी रहंदो। मौसमियात खाते जो चवणु आहे त कोयटा ऐं बलूचिस्तान जे अक्सर इलाइक़नि सिबी, बोलान, कलात, कुस्ता, नसीराबाद, कोहिलो ऐं पोइ सुलेमान में मींहुं ऐं बरसाती नालनि में ॿोॾि अचण जो ख़दशो आहे। कराची, लाड़कानी, सखर, जामशोरे, डेरा गाज़ी कांग, हियार खान, भावलपुर ऐं मुल्तान में बि मींहुं वसण जो इम्कान आहे। सिंध के वॾे वज़ीर आदिल शाह सां क़ौमी क्रिकेटर शाहनवाज़ दाणी जी मुलाक़ात। शाहनवाज़ दाणी पंहिंजे ख़ानदान जे माण्हुनि खे बि वॾे वज़ीर सां मुलाक़ात कराई। वॾे वज़ीर आदिल शाह चयो आहे त शाहनवाज़ दाणी बासलाहित रांदीगर ऐं पाकिस्तानी क्रिकेट टीम जो स्टार आहे। खेसि प्रमोट कयो वेंदो। सांघर जे बहितरीन स्पिनर नौमान ऐं 2 नौजवाननि खे क्रिकेट में अॻिते आंदो वेंदो। वॾे वज़ीर शाहनवाज़ दाणी खे शील्ड, सिंधी ट्रॉफी ऐं अजरक जो तोहफ़ो पेश कयो।